मध्य रेल्वेवरून पहिल्यांदा धावलेल्या विद्युत रेल्वेच्या शतकपूर्तीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावर आज आर्ट गॅलरी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीणा यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीसला तत्कालीन व्हीटी ते कुर्ला या स्थानकादरम्यान पहिली विद्युत रेल्वे सोळा किलोमीटर धावली होती या प्रदर्शनात रेल्वेच्या शंभर वर्षांचा प्रवास चित्र आणि माहिती स्वरूपात मांडण्यात आला आहे यावेळी मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला देखील उपस्थित होते या ठिकाणी तांत्रिक चर्चासत्र घेण्यात आलं मीणा यांच्या हस्ते इलेक्ट्रिक ट्रेनच्या उत्क्रांतीत योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सत्कारही करण्यात आला तसंच आज सकाळी वॉकेथॉनचं आयोजनही करण्यात आलं रेलवे इलेक्ट्रिफिकेशन 1500 हंड्रेड डीसी डी सी से तीन फरवरी 1925 को शुरुआत हुई थी और पहली जो ट्रेन थी चार कैरेज की वो वो चली थी तीन फरवरी 1925 को वी से करला के बीच में 16 किलोमीटर और आज उसी की जो सेंटेनरी है 100 ईयर्स मना रहे हैं इसके साथ ही जो दूसरा माइलस्टोन है मध्य रेलवे पर मध्य रेलवे में जो बीजी है उसका 100 परसेंट इलेक्ट्रिफिकेशन हो चुका है 2023 में तीन फरवरी 1925 को जो हुई थी उसमें 1500 सौ वोल्ट डी इलेक्ट्रिफिकेशन से हुआ था ये वी से कोरला तक सोलह किलोमीटर चार के का ई और अब वो उसको हमने ट्रांसफॉर्मेशन करके 25 के वी का कर दिया है और अभी बहुत जल्दी ही टू इंटू ट्वेंटी जो और एडवास्ड वर्जन है इलेक्ट्रिफिकेशन का वो करने जा रहे हैं इसमें बेसिकली जो ये जो इसके लोकोमोटिव्स हैं ट्वेंटी फाइव के वी के टू इन ट्वेंटी फाइव के वी के वो ज़्यादा पावरफुल रहेंगे उनसे स्पीड बढ़ेगी और उससे पंक्चुअलिटी और यात्रियों के लिए सुविधा पंक्चुअलिटी से ही यात्रियों को बहुत सुविधा मिलेगी एक पंचवीस में तीन फेब्रुवरी मधे अपने कड़न छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस वरु ज्यालास विक्टोरिया टर्मिनस मनु नाव होता हार्बर लाइन वरती कुर्लपर्यंत पहली इलेक्ट्रिक ई एम यू ट्रेन चालली होती यातून आपल्याला प्रवाशांसाठी आपण एक सुविधाजनक आणि वेगवान असं प्रवासाचं साधन याद्वारे निर्माण केलं होतं यातून आपला प्रवाशांना अधिकाधिक सोयीदापूर्वक आणि सोयीसुविधांनी युक्त असा प्रवाशाचा अनुभव देण्याचा आपला प्रयत्न आहे